ओ लग्गी जोहार होरमारिन, कस रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना एन निमन करम खीरी गही पत्त नू तेंगोन हाँ। एरा करम खीरी तेंगना ती मुन्द एन एंग्है कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरती निमन करम परब गही अनैत बग्गे दव बाखदन अरा बधाई चिअदन अरा धर्मेस ती अर्जी नन्दन का निम्है करम परब जे रई आद अनैत दव लेकन बितरअन नेका, नीम करम परबन खुशी रिझ रंग संगे बिताबअन नेका हाँ। और देरी मल ननोत नाम और करम खीरिन मेन्ना ओरे ननोत हाँ। तो एरा बअनर का नम्है कुँड़ुख़र जे रहचर आर ईस्वी चान ओरे ती मन्ना ती पहले, यानी कि 800-900 बछर मुन्द आर एन्देर ई ख़ेख़ेल राजे नू उज्जा लगियर और रआ लगियर और आर अनैत दव ले तंगआ जिनगिन खेपआ लगियर हाँ। मुन्दा ईस्वी चान ओरे मन्ना ती 500 साल पहले ता कत्था हिके का नम्है कुँड़ुख़र जे रहचर ओन्टे गढ़ कमचर हाँ। आ गढ़ गही नामे दिम हिके रुइदास गढ़ हे। एकदा नाम हिन्दी नू रोहतास गढ़ बअदत हाँ, जेका बिहार जिला नू अक्कुन हूँ स्थित रई, अदिन नाम एरा अंगदत नमूद गे हाँ। तो बअनर का एका बारी नम्है कुँड़ुख़र जे रहचर आर रुइदास गढ़े नू रआ लगियर, तो आर अनैत दव ले तंगआ जिनगिन खेपआ लगियर, आर गही उज्जना बिज्जना जे रहचा आद सोना युग लेखा बितरआ लगिया, आर गही उज्जना बिज्जनन इवंदा दव ले रहचा का अदिन एरा एरा ननजातियर जे रहचर आर अनैत सीबा ख़ारआ लगियर और अदिन एन्देर घड़ी घड़ी बचना गही चिहुट नना लगियर। मुन्दा नम्है कुँड़ुख़र जे रहचर होरमारिन हराबअर की आ गढ़ेन दव लेकन उइया लगियर हाँ। तो एन्ने लेखा कत्था नमा गे करम खीरी नू पता लग्गी हाँ। तो बअनर का कैनो धवा जे चेरो राजवंशियर जे रअनर आर नम्है रुइदास गढ़े नू नमन बचना गही चिहुट ती कई धवा चढ़ाई नन्नर। मुन्दा हुरमी बारी नम्है आलर जे रहचर आर एन्देर चेरो राजवंशियरिन हराबअनर चिअनर। तो एन्ने लेखा बेड़ा नू आर हुरमी लेखा हुरमी बारी बरनर। मुन्दा आर हारअर की एन्देर नीदी किर्रनर कानर, नीदी ख़ेक्खा और बच्चा पोल्लनर। मुन्दा ओंघोन ता कत्था एन्ने मनी का रुइदास गढ़ेन ता जे बेलस रअदस, यानी कि बेलस गही नामे हिके कैला अरा बीड़ी गही नामे हिके बंकी। तो कैला बेलस अरा बीड़ी आ बारी रुइदास गढ़ेन ता बेल रहचर हाँ, यानी कि आरिम रुइदास गढ़ेन सम्हड़आ लगियर। तो अन्ने बेड़ा नू एका बारी कैला बेलस गही राज चलरआ लगिया। आ बारी सुपट अन्ने लेखा बेड़ा नू चेरो राजवंशियर जे रहचर आर चढ़ाई नना गे रुइदास गढ़े नू अरगनर। और सुपट आ बेड़ा नू चेरो राजवंशियर बरनर। आ बारी बंकी बीड़ी जे रई आद ओत्था एख नू रई, यानी कि आद गर्भवती रई। अन्ने लेखा बेड़ा नू आ राजवंशियर चढ़ाई नन्नर। और नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एका आलस गही आली, यानी कि ओत्था एख नू रई होले आस गही आलस जे रअदस, आस एकअम लड़ाई भिड़ाई नू या तो फिर एकअम लेखा सेंदरा गुट्ठी नू आस गे शामिल मल मला गे मनी। एन्ने लेखा कत्था इसन खीरी नू तिंका रई और मानी कत्था हिके अक्कुन ता बेड़ा नू हूँ एरा गे लग्गी का एका मुक्का अगर ओत्था एख नू रई होले आस गही आलस जे रअदस, आस एकअम लड़ाई भिड़ाई नू मल कादस, या इवंदा गाटी का आस एकअम सेंदरा गुट्ठी नू हूँ मल कादस, एन्ने लेखा कत्था नमन पुरखर ती पता लग्गी हाँ। तो एन्ने लेखाम बेड़ा नू बेलस जे रअदस आस लड़ाई भिड़ाई मल नना अंगदस, एन्देर नाका आस गने एन्ने लेखा कत्था रई। तो अन्ने लेखा बेड़ा नू बेलस जे रअदस आस एन्देर तंग्है आलिन आ अड्डा ती गुछाबअना गही आस एन्देर चिहुट नन्दस और एन्देर आस पद्दियारिन ओन गुसन जमा नन्दस अरा बअदस एन्ने लेखा कत्था रई, एन तो इसन रआ पुल्लोन और एंगन इस्ते की दूसर गुसन चइल काना दिम दव मनो, एन्ने लेखा बेलस जे रअदस पद्दियारिन बअदस अरा आरिनुम तंग्है जिम्मेदारी जे रई अदिन आस सौंपदस अरा बीड़िन अस्ते की गुछाबअना गही चिहुट नन्दस। और एन तेंगा बेद्दोन का रुइदासगढ़ जे किला रई अदी गही भितरे ओन्टे भुइँकुल डहरे रई, एकदा नाम हिन्दी नू गुफा बअदत हाँ, यानी कि भुइँकुल जे डहरे मनी हाँ, सुरांग नुमा डहरे हाँ। आ डहरे ती बेलस जे रअदस तंग्है आलिन ओथरअर की नन राजी यानी दूसरा राजी होना गही चिहुट नन्दस। तो अन्ने लेखा कत्थन बेलस जे रअदस बीड़िन तेंगदस का नीन सपड़ारकी रअके, निंगन एन नन राजी होना गही चिहुट नना लगदन। तो बीड़ी जे रई आद हूँ सुपट एन्देर सपड़ारई काली आस गने काला गे, तो आद तंगआ गने होआ गे, मतलब आ रुइदास गढ़ेन ती बहरी उरखा गे समा जोरा गुट्ठी ननी, तो आद रुइदास गढ़े ती उरखना ती पहिले आद तंग्है सड़ी गही जे अचरा मनी, अइय्या आद तंग्है ओन्ना मोख़ना जे हूँ आलो तनी मनी मनी अदिन आद सई अरा अदिन अचरा नू पोटोंग हिई अरा तनी मनी जे सोना चांदी गुट्ठी रई, हीरा मोती जे रई, अदिन आद एन्देर, अदिन हूँ ओन्ना मोख़ना संगे हिई मुच्ची अरा तंग्है अचरा नू खोसअर की बेलस गने नन राजी काला गे उरखी काली। एन्देर नाका असन रअना अदी गे दव कत्था हूँ मल रहचा, एका बारी एन्देर मनो अदी गही बअना मस्किल रहचा ख़ने एन्देर बीड़ी जे रई आद बेलस गने नन राजी काला गे उरखी काली। तो एड़ो झनर घोड़ो नू अरगनर अरा नन राजी चइल कानर और बेलस जे रअदस अनैत किच्छा राजी ले होदस और आस अड्डन एरना गही चिहुट, अड्डन ईरनुम कादस का एका अड्डा नमा गे दव मनो, एकसन एन एंग्है आलिन दव ले उइय्या ओंगोन। एन्ने लेखा बेलस जे रअदस आस डहरी नू ईरनुम कादस, जुहनुम कादस और अनैत गिच्छा अंड़सनर कानर और असन आर गे डहरे नू ओन्टे एन्ने लेखा अड्डा इथरी, जेका ओन्टे पखला गही चपाइल रई और आ पखना मइय्याँ एन्देर ओन्टे विशाल करम मन रई, जेका आ चपाइलन दव लेकन एन्देर डबुचकी रई। अन्ने लेखा अड्डन एरर की बेलस कुक्कदस का ई अड्डा जे रई एंग्है आली गे दव रई, सेफ रई बअर की आस कैनो धवा आ जे हनी गुफा रई अदिन आस किरंदिर किरंदिर घोड़ो मइते किम एरदस, हाँ, और आ अड्डा नू एरदस का दव रई बअर की आस तंग्है आलिन आ गुफा लेखा अड्डा नू मंखदस चिदस, हाँ। मंखदस अरा अइय्यम आर गही उज्जना ओक्कना मनी, एन्देर नाका तुरथे गा लड़ाई भिड़ाई हूँ मल मुंजरो, तो आ गाटी गा आरिन असन रअना मनो मला, तो असनुम बीड़ी जे रई आद तंग्है जे हूँ ओन्ना मोख़नन आद हुचकी रई, अदिन आद उथरई। तो बेलस एरदस का अदी गही अचरा नू एन्देर जोक सोना रूपा जे रई, हीरा गुट्ठी जे रई, आद बिलची। तो अदिन एरर की बेलस बअदस का इबड़न नीन लेले बरचकी रअदी, ठीक रई का नीन लेले उन्दुरकी रअदी, मुन्दा अगर इदी गही बिलचना जे रई आद गुफा ती अगर बहरी उरखा केरा, चपाइल ती बहरी अगर उरखा केरा, तो आलर अख़ोर कारोर का इसन नीकइम रअनर, आंगे ना नीन इदिन नुड़ना गही चिहुट ननय, एन्ने लेखा बेलस बीड़िन बअदस। ख़ने बीड़ी जे रई आद एन्देर आ सोना रूपा जे रई अदिन आद ओन्टे पुरनी अतख़ा ती डबअर की उई, ताकि अदी गही रंफ जे रई आद बहरी अम्बा नूरखा नेखा, हाँ। और आद तंग्है अचरा नू जे ओन्ना मोख़ना आलो गुट्ठिन हुचकी रई, अदिनुम आर जोक जोक ननर की ओन्नर मोख़नर, हाँ। तो एन्नेम आर गही जे उल्ला रई आद एन्देर बितुरनुम काली और सुपट भादो गही एकादशी उल्ला एन्देर बीड़ी जे रई, यानी बंकी जे रई, आद ओन्टे सुन्दर लेकन अनैत दव ले ओन्टे बबू ख़द्दसिन जनम करम चिई, हाँ। और एन्ने लेखा बेड़ा नू बेलस हूँ बीड़ी गही सहड़ा चिदस और आर दव दवइम हुरमी चीज मनी काली और उन्दुल दू रोज बितरी और फिर आर घुखनर का नमन शायद पद्दा किरना काना चाही, यानी रुइदास गढ़े चइल काना चाही, अइय्या नम्है पा बेरा लगनर हन पद्दियर। एन्ने लेखा बअर की बेलस और बीड़ी और लेले ख़द्दस जे रअनर आर एन्देर पद्दा किरनर कानर, यानी रुइदास गढ़े किरनर कानर। तो अदी आरिन एरर की पद्दियर अनैत खुसमारनर का ई, मतलब, बीड़ी अरा बेलस अरा लेले ख़द्दस इन्दा दव ले एन्देर किर्रर करी चइल बरआलनर। तो पद्दियर मेन्नर का नीम एकसन रअदर, एन्देर नन्दर, एन्ने लेखा बअनर की मेन्नर ख़ने बेलस अरा बीड़ी हुरमी कत्थन तेंगनर का एम एकसन रहचकम, एकासे एम्है उज्जना ओक्कना मंजा, और एम एकसन एका चपाइल नू एका मन गही किय्या रअदम, एन्ने लेखा कत्थन बीड़ी जे रई आद दव ले तिंगी, बेलस हूँ तिंगदस। तो एन्ने लेखा कत्थन पद्दियर मेन्नर और आर गे अनैत रिझ लग्गी, खुशी लग्गी। ख़ने आर एन्देर अउलती किम आ करम परबन भादो एकादशी उल्ला दिम एन्देर मनाबअना ओरे नंजर चिच्चर। आंगे ना अक्कुन हूँ करम परब जे रई आद भादो एकादशी उल्ला दिम करम डाड़ा जे रई अदिन नाम इन्ना जला खंडा लगदत और अदिन पद्दा खिप्पो नू ओन्द्रअर की रिझरंग नना लगदत और उज्जा बिज्जा लगदत, एन्ने लेखा कत्था इसन पता लग्गी, हाँ। तो एरा रअनुम रअनुम बंकी बीड़ी जे रई और कैला बेलस जे रअनर, आर गही सात गोटंग ख़द्दर मन्नर, हाँ। तो आर गही नामे ई लेखा मनी। हुरमिन ती कोहा रअदस आस गही नामे करमा और जैसे कि करमा, धरमा, धनवा, रिझा, मंगरा अरा मंगरा, भौंरा अरा लिटा, यानी हुरमिन ती छोटे रअदस आस गही नामे लिटा मनी हाँ। तो एन्नेम बीड़ी अरा बेलस गही सात गोटांग ख़द्दर मन्नर। तो आर गही जे जिनगी रई आद रुइदास गढ़े नू अनैत दव ले बितआ हेलरा हाँ। तो एन्ने लेखा आर गही जिनगी जे रई बितनुम, बितनुम, बितनुम अनैत उल्ला मंजा केरा और जोक बग्गे आल बढ़रना चड्डे अक्कु बीड़ी अरा बेलस गा पचनुम कानर, मुदा एड़पा नू आलर गही जनसंख्या मन्नुम काला लगी। तो आर गही जे उज्जना उकना जे रई आद तनी कुना सस्ती मना हेलरी। तो एन्ने लेखा बेड़ा नू जे सातो भइयोर जे रअनर, यानी करमा, धरमा, धनवा, रिझा, मंगरा अरा भौंरा अरा लिटा जे रअनर आर घोखनर का शायद नमा गे व्यापार नना गे, मलंग लदआ गे नन राजी काना चाही। एन्ने लेखा कत्थन आर घोखनर अरा परदेस राजी उरखनर कानर। तो आर एन्देर ओन बछर गे आर एन्देर परदेस राजी कानर। तो और अदी ख़ोख़ा करम उल्ला नू आर किर्रनर। तो एन्ने लेखा कत्था एन्ने मनी का आर परदेस राजी मलंग लदआ गे चइल कानर, व्यापार नना गे चइल कानर। और सुपट आर करम गही जे भादो एकादशी गही उल्ला मनी अन्ने उल्ला नू आर एड़पा किर्रनर। तो कोहा भइयोस जे रअदस आस बअदस का भइरो एन गा कोहा आलन, एन्देर एन एकासे होरमारिन बओन, नेंग्है भाहो गुट्ठी मनोर आरिन एन एकासे इन्द्रिइम बओन का नेकन नीम पड़सा काला गे। से आस बअदस का नीन छोटे भइयो, नीन होरमारिन नासगो बअदय से नीन एड़पा कला, पद्दा कला और एन्देर एड़पा तारिन तेंगके का एम किर्रा लगदम। से एमन पड़सा गे बरके, अम्म लेले बरके, एन्ने लेखे बाके और एन्देर आरिन तइके एन्ने लेखा कोहा भइयोस यानी करमस छोटेसिन पेसदस। ख़ने छोटेस जब, यानी कि लिटस जे रअदस आस एड़पा किर्रदस अरा एरदस का नासगो गर गा अनैत रिझरंग नना लगनर आर चाली नू करम गड्डका रअनर और रिझरंग नना लगनर एन्ने लेखा कत्थन आस एरदस और आस हूँ एन्देर नासगो गर ती बेचना नू मोहारदस कादस और अज्जु करमस जे रअदस और बाकी भइयोर जे रअनर आस असरा एरते एरते आर खड़दनर कानर और अक्कुन जला मल बरआलदस बअर की करमस जे रअदस पाती पाती होरमा छोटे भइयोरिन एन्देर एड़पा तइदस चिदस और तान एकला असन पद्दन ती गेच्छा रअदस। तो होरमारिम एड़पा पाली पाली कानर और रिझरंग नू मोहारनर कानर और एड़पा मतलब तंग भइयोस गही बाचका कत्थन आर मोधरनर कानर और अंतिम नू करमस गे लग्गी का ईर एकसन कालर की खपआ कालनर। तो आस औंदा गहड़ी ता पा बीर का आस अनैत एन्देर खिसारदस कादस और एन्देर खीस ती आस एड़पा किर्रदस और एरदस का ईर गा रिझरंग नना लगनर और एन्देर एम्है जे परदेस राजी ती बरना नू इवंदा सस्ती खिलपैत मंजा अदी गही ईर गे फहम मल्ला एन्ने लेखा आस दम खिसारदस कादस और दम खीस ती बरदस और आ करम मन जे रई अदिन आस एन्देर चढ़दस और खुसरा नू हेबड़दस चिदस और आ करम जे डाड़ा रई आद बोहारअर की समुद्र नू चइल काली। तो एन्ने लेखा कत्था असन मनी। तो एन्देर एका उल्ला जे करमस जे रअदस आस करम डाड़न एका उल्ला यानी कि अउला जे खीस ती आस चढ़दस, अउला तिकिम आस गही जिनगी नू अनैत दुखे चइल बरई, एन्ने लेखा कत्था इसन पता लग्गी। आस जे हूँ नन्दस उन्दस और अरजअदस आद हुरमी एन्देर घटरनुम काली। तो एन्ने लेखा कत्थन एरते एरते आस गही जिया एकदम खड़दिया केरा हाँ। तो अन्ने लेखा जिनगी नू हूँ आस दम एकअम से कमजोर मन्नुम काला लगदस, अन्नु हूँ खेपआ लगदस। तो एन्नेम एखा उल्ला बरचा ख़ने छोटे भइयोस जे रअदस, जे मतलब करमस ती जे छोटेस रअदस धर्मस, आस गही रोआ रहचा हाँ। तो अइय्या अउला एन्देर रोआ नू होरमा पद्दियर रोआ इदा कानर धर्मस गही और एन्देर करमस गही जे आले या मनी, यानी कि धर्मस गही जे नासगो रई आद हूँ अउला रोआ इदा गे धर्मस गही काली हाँ। तो भैर उल्ला आर रोआ इदनर और पिसा बारी जे रहचा आ रई का आ बारी आर मदइत नन्नर, मदइती ओन्तअनर, यानी धर्मस जे रअदस आस मदइती ओन्तअदस। तो पद्दियर होरमर ओना गे बरनर और धर्मस घोखदस का नासगो गा बरचकी रहचा। तो एन मतलब रोआ इदा गे तो आद बरओ दिम और करमा ददस गा एंग्है एड़पन ता ददस हिकदस, आस कोहा भइयोस हिकदस, आस बरओ सिम बअर की धर्मस जे रअदस आस एड़पा एड़आ गे मल कादस तंग्है ददा नासगोरिन। और इज्जु करमस जे रअदस आस जिया जिया नू बआ लगदस का एंग्है एड़पा नू गा ओना मोखा गे हूँ मतलब मल पूरई, घटरनुम रई, अन्नु हूँ एंग भइयोस जे रअदस आस एंगन मल एड़चस एन्ने लेखा बअर की आस गही जिया नू एन्देर पाप कुन्दरा केरा और आस एकदम खिसारदस कादस और माखा बारी होरमर उन्नर मोखनर अरा बिडरनर होले खंदर माखा करमस जे रअदस आस तंग्है आली गने चोदस अरा आ रोआ इद्दका जे खल रई अदिन आस एन्देर चड़दस अरा तिरखदस नादस अरा अदिन सोब्बो नास नन्दस चिदस, एन्ने लेखा कत्था पता लग्गी। हाँ, तो एरा पैरी बारी आर पद्दियर एरनर और करमस हूँ एरदस का एका अड्डा नू करमस और तंग्है आलिस जे रअनर आर रोअन चड़नर हेबरनर, तिरखनर नाबनर चीनर, आ अड्डा नू एरनर का जे रोआ रई आद अनैत दौले लहलह ना हरियर रई। तो एन्ने लेखा कत्थन एरर की करमस एकदम एन्देर भावुक मनदस कादस का एन्ने लेखा कत्था एन्देर गे मना लगी। और हुरमा भइयोर दौ लेकन रअनर, पद्दियर हूँ दौ लेकन रअनर, और एंग्है गनेम एन्देर गे मल दौ मना लगी। अक्कु आस और मतलब एन्ने लेखा कत्था मंजका ती आस और हूँ भावुक मनदस कादस। और अदिन एरा एरा पद्दियर हूँ एन्देर करमस गही जे कपड़े बगड़ारी अदिन एरा एरा पद्दियर हूँ बआ हेलरनर का करमा नीन एन्देर नंजकय जे निंग्है संगे एन्ने मना लगी। पद्दियर जोक कत्थन बुझाबअना गही करमसिन चिहुट नन्नर मुन्दा आस तनिक उल्ला गे बुझरआ पोलदस मुन्दा उन्दुल एन्ने, उन्दुल माखा, खंदर माखा करमस गे ओन्टे तुंगुल बरई का नीन एन्ने एन्ने करम देवता गने नंजकय, करम डाड़ा गने एन्ने नीन नंजकय, आगे ना निंग्है जे भाग्य रई आद खोटरा केरा निंग्है गने एन्ने मलदव मना लगी। नीन इवंदिम खटआ लगदय, इवंदिम मेहनत नना लगदय, मुन्दा अदी गही खंजपा जे रई आद निंगा गे मल ख़क्खरआ लगी। एन्ने लेखा आस गे ओन माखा तुंगुल बरई ख़ने आस पद्दियारिन मेन्दस, खोजदस, तंग्है भइयोर ती कत्था गुट्ठी नन्दस, अरा सुपट आस भादो एकादशी उल्लम करम मन्नन एन्देर ओन्द्रआ करम डाड़न, करम देवतन ओन्द्रआ गे आस उरखदस कादस तो अदिन पद्दियर जे रअनर आर आसिन परछा, मतलब पद्दा, मतलब संगे चिअनर और पद्दा गाटी, पद्दा ती बहरी आसिन होअनर चिअनर, मतलब करम मन्नन ओन्द्रआ खतरी गे। तो करमस जे रअदस आस पहिले ती आस गही स्थिति दव मा रहचा, अदी करने आस एन्देर अनैत दुखे रोगहा आलस लेखा एथरआ लगियस। अन्नु हूँ आस करम देवतन ओन्द्रआ गे उरखदस कादस और आस अनैत गेच्छा, मतलब खुसरा, खाड़ खुसरा मनते मनते, परता मनते, मतलब अनैत गेच्छा चइल कादस और आस गे इवंदा कानुम कानुम इवंदा कीड़ा, कुल कीड़ा अम्म ओनका ती आस खड़दनुम कादस। तो डहरे नू बअनर का आस ओन्टे डुम्बारी मन्नन एरदस और डुम्बारी मोखा गे एन्देर आ मन्न नू अरगदस और एरदस, मतलब मुरुक डुम्बारी पंजकी रई ख़ने आस मोखना गही चिहुट ती आ जे डुम्बारी मनी अदिन आस पलकदस, एकासे आस मोखा बेद्दस आ बारिम एन्देर आ डुम्बारी नू अनैत बग्गे पोचगो जे रई आद पुच्चकी रई। तो आस कैनो ठो डुम्बारिन अन्ने नन्दस मुन्दा हुरमी नू पोचगो दिम उरखी ख़ने आस एन्देर हेबड़दस अरा आ मन्न ती एत्तर की और कानुम कानुम अनैत गेच्छा कादस तो एरदस का ओन्टे पोखारी नू अनैत डबडबना अम्म रई। आस एकासे आ पोखारी हेद्दे अंड़सदस और तंग्है ख़ेक्खन एन्ने पस्ती नन्दस अरा अम्मन ओन्ना गही चिहुट नन्दस। अन्नेम आ पस्ती ता अम्म जे रई आद ख़ेंसो मनी काली तो अन्ने हूँ आस कै धवा नन्दस मुन्दा आ अम्मन ओना पोलदस एन्ने लेखा कत्था बाचका रई। फिर डहरे नू आस कादस, फिर एरदस का ओन्टे महरस जे रअदस आस दुधी बीना लगदस ख़ने आसिन ए बबा ए आयो बअर की आस ती दुधी नेदस और आ महरस जे रअदस दुधी ची हूँ चिदस। मुन्दा आस एकासे आ दुधीन ओन्ना बेद्दस करमस अन्नेम आ दुधी जे रई आद ख़ेंसो मनी काली। तो आस बुझुरदस कादस का एंगा गे बेगर ओना मोखम एन्देर करम देवतन ओन्दरना रई और आस एन्देर चीखा ओलखा हेलरदस और कानुम कानुम कादस और ओन्टे खाड़ कट्टदस, खाड़ खाड़ कादस तसे ओन्टे समुन्द्र गुसन आस अंड़सदस और आ समुन्द्र गही मझी नू ओन्टे लहलह ना करम मन आस गे इथरई ख़ने आस अनैत दम खुसमारदस और एन्देर पया पूर आस दम चाँड़े चाँड़े काला हेलरदस और एकासे आस करम मन हेद्दे अंड़सा हेलरदस। अन्नेम आ अम्म जे रई आद अम्म गही जे जल स्तर रई आद बढ़रनुम काली और आस एन्देर मुलखनुम कादस अम्म नू और आदम तंग्है जिनगी नू इवंदा दुखे मनी अदिन आस दम हुरमिन याद नन्दस और करम देवता ती चीखा चीखा आस अर्जी बिनती नन्दस का ए करम देवता निंग्है गने एन एन्ने नंजकन ख़ने एंग्है गने एन्ने मना लगी, एन निंग्है ती माफी नेदन एन्ने लेखा आस तंग्है जिया नू गोहरारदस ख़ने आ करम दे मन जे रई आद एन्देर इजई काली एन्ने लेखा बअनर। तो अन्नु हूँ अम्म गही एन्ने इवंदा जल स्तर बग्गे मंजा का आस दम ओगा हूँ पुल्ला लगदस। तो एरदस का ओन्टे गोदो जे रई आद एन्देर उगनुम बरई ख़ने आ करमस जे रअदस आ सठ ले आ गोदो मइय्याँ बेतरारदस कादस और आ गोदो जे रई आद सुपट, मतलब आ करम मन गुसनुम हुई ख़ने आ करम मन गुसन कालर की करमस जे रअदस हुरमिन ती मुन्द आस करम मन ती अर्जी बिनती नन्दस, अदी ख़ोख़ा अदी ही खेड्डन नोड़दस, अदिन किचरी कुरतादस, यानी आपदा मेरन तेरमदस, अदी ख़ोख़ा ते, मतलब, आपदा तीखिल गही अछत छिटदस अरा मुन्द गोटंग जे करम डाड़ा रई अदिन दौ लेकन खंडदस अरा अदिन आस चेड़ार की पद्दा किर्रा हेलरदस, हाँ। एरा जुक जुक पद्दा नू बअनर का किर्रो बारी, यानी कि करमस जे रअदस आस किर्रो बारी, मतलब इवंदा आस गे पया ख़क्खरा का आस एकसानुम हूँ मल इज्जस और सीधे आस पद्दा किर्रियस एन्ने लेखा बअनर। लेकिन जुक जुक पद्दा गुट्ठी नू तेंगनर का करमस जे रअदस आस किर्रो बारी आ दुधिन हूँ ओन्दस, अरा आ डुम्बारिन हूँ मोख़दस, अरा आ पोखारी ता अम्मन हूँ दौ लेकन ओन्दस मोख़दस अरा किर्रदस एन्ने लेखा बाचका तेंगनर, हाँ। लेकिन एन एड़ो दिम मेंजका रअदन आंगे ना निम्है तरा मनांगी, एन्देर एन्देरिम मनांगी, का शायद ओन्दस मोख़दस हूँ का अन्नेम किर्रदस तो एन गा बग्गे मेंजका रअदन का आस गे मतलब करम डाड़ा जे रई अदिन आस खंडदस और आस गे इवंदा पया रई उरखी काली इवंदा सवंग बरई काली का आस एकसानुम इजआ मल इज्जदस अरा सुपट आस दम पद्दा दिम अंड़सदस एन्ने लेखा बाचका रई, हाँ। तो आस पद्दा एकासे अंड़सदस अदिन पद्दियर जे रअनर आर ख़ापा लगियर आर दम सुपट भादो एकादशी उल्लम आस किर्रदस अरा एरदस का, एरनर का करमस जे रअदस आस करम देवतन जे रई आदिन आस ओन्द्रआ लगदस तो अदिन एरनर और पद्दियर झोकनर करमस ती करम डाड़न अरा अखड़ा नू होअर की गड़नर और पूजा पाठ जब मनी करम देवता गही पूजा पाठ जब मनी काली मुंजरी काली होले हनी पद्दियर मेन्नर का करमा नीन एकासे करम डाड़न ओन्द्रकय और नीन करम डाड़ा गने, करम देवता गने मलदव नंजका रहचकय ख़ने निंग्है गने एकासे मलदव मना लगिया और अक्कुन नीन जब अदिन सेवा पूजा ननर की ओन्द्रआ लगदय ख़ने निंग्है जिया कया जे रई आद एकासे लग्गा लगी। एन्ने लेखा कत्थन पद्दियर होरमर करमस ती मेन्नर ख़ने हुरमी कत्थन आस पोरे पोरे ती तेंगदस का एंग्है आयो बबर एमन एकासे बुझाबाचर, एकासे करम परब गही पत्त नू तेंगनर और अदिन एकासे सेवा पूजा नना गे बाचर और एकासे आल ख़ोंड़हा नू उज्जना चाही। अदी गुट्ठिन हुरमिन एन्देर करमस जे रअदस लाइने लाइन पोरे पोर हुरमी कत्थन पद्दियरिन तेंगदस पूजा मतलब करम देवता गही पूजा मंजका ख़ोख़ा। तो आंगे ना अक्कुन हूँ करम पूजा मंजका ख़ोख़ा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम ख़ीरिन तेंगतारई। हाँ, तो एन्ने लेखा पत्त कत्था पता लग्गी का एन्देर गे नाम करम पूजा नंजका ख़ोख़ा एन्देर गे करम ख़ीरिन मेन्दस, तो मेन्दत। तो एन्ने लेखा कत्थम रई का करमस गने एन्ने मलदव मनी, तो आ कत्था नुम करमस पद्दियरिन तेंगदस अखड़ा मझी नू आंगे ना ख़ीरी मेन्तअना गही चालू एन्देर अक्कुन चलरआ लगी, हाँ। और एन तेंगा बेद्दोन का नाम एन्देर गे जवा ख़ोप्पदत इदी गही पत्त नू हूँ नमा गे करम ख़ीरी नुम पता लगी। का एरा एका बारी बंकी बीड़ी जे रई आद तंग्है अचरा नू ओन्ना मोख़ना आलो गुट्ठिन हुई और नौ रोज गाटी आर एकासे आ अचरा ता जे ओन्ना मोख़ना रई अदिन आर ओन्नर मोख़नर और आर गही जे बई ती चाहे ख़ेक्खा ती जे हूँ आल आलो खतरकी रई आद बीड़ी गही रंफ आ जे चपैल रई अइय्या मल ख़क्खरना ती बीड़ी गही रंफ मल अंड़सना चड्डे जे आ खतरका आल आलो जे रई आद एका नगद बालका ख़ोरआ उरखी और इवंदा दौ ले आद ख़ूरई काली अदी गही यैद नुम नाम करम अंड़सना ती नौ रोज पहिले एन्देर जवा बाकदत और ओन्टे इदी गही रीजन रई का नम्है आलर जे रहचर रुइदास गढ़े नू रआ लगियर होले आर जवा, गोहोम और जिनहोर गुट्ठी जे हूँ आल बूट बटर गुट्ठी नना लगियर, आद अनैत दौ ले मना लगिया। अदी गही यैद ती हूँ आलर जे आर गही ओन्ना मोख़ना आल आलो मनी, अदिन आर इकट्ठा नन्नर और हुरमिन मेसनर और एन्देर जवा ख़ोप्पनर और करम उल्ला रिझ ती, यानी इवंदा दौ दौ आलो एम ओन्टेन ख़ेख़ेल नू इददम होले आ 10 गो एमा गे ओन्हा मोख़ा गे चिई। अदी गही रिझ ती नाम एन्देर करम बासी उल्ला एन्देर जवन मेझरदत अरा रिझ रंग नन्दत और बीड़ी जे रई आद सोना रूपन हुई और अदी गही रम्फ बहरी अम्बन उरखन नेका अदी गे आद पुरनी अतख़ा ती डबार की उई। आंगे ना चेड़ा जोंख़र पेल्लर जे करम उबसनर आर तंग्है बौगी नू बिल्लिन दगअर की यानी टट्ठी नू बिल्ली दगअर की दौड़ा नू चाहे बौगी नू सअर की करम पूजा नना गे कानर और बीड़ी जे रई आद पखना गही चपाइल नू ओन्टे लेले ख़द्दासिन यानी करमासिन जनम करम चिई। आंगे ना करम उबसका पेल्लर जे रअनर आर तंग्है बौगी नू डौड़ा नू पलखंजन बबुस गही रूपे नू उइनर और हुरमिन ती कोहा कत्था का करम खंडरी आ बारी तिम चेड़ा जोंख़र पेल्लर गे कनिया बार एरना गही जे कत्था मनी नलख मनी आद ओरे मनी काली। आंगे ना चेड़ा जोंख़र पेल्लरिम एन्देर करम पूजा नन्नर एन्ने लेखा कत्था ई ख़ीरी नू पता लगी। हाँ, तो एन घोखदन का एंग्है तिंका कत्था गुट्ठी अरा एन तिंका ख़ीरी निमा गे दव लगिया हन होले वीडियोन लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर होले एंग्है चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।